गजाननं गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलाम्बुश्यामल कोमलांगं सीतासमारोपित वामभागं पाणौ महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम्। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। जय गणेश भगवान की। हे भगवान जी, मेरे परिवार में सुख शांति बनाए राखिए। और तो आपने सब कुछ दे रख्या है, बस मेरे बेटे बरगे देवरां में सद्बुद्धि दिए और मेरे आदमी की उम्र लंबी करियो, सदा खुश रखना भगवान जी। आज तो पंचायत में तावले चाल पड़े। और जल्दी तो न्यू जाऊँ हूँ, डीसी ऑफिस में जाना है। पाणी खातर कितने दुखी हो रहे गांव वाले। इनका वो करवा के आऊंगा जाके। हाँ, ठीक है। हाँ, इसे मारी जाऊँ था, और भी जा हुआ, लिकड़ जावांगे। चल, ठीक सै, लिकड़ूँ हूँ। हाँ। खाणा? खाणा आ खाऊंगा, यो काम जरूरी है। अरे, यो घर किसका? और पूरा बनिया में घर किसने ले रखा? सारा एरिया में जाणू मैं तो, पूरा ट्राई करते हैं। सुनो के, बरती हूँ मैं, कम तै कम आज तो ना पीनते आप, हैं? चल घर वाली में। ए ताई, चून घाल लिए, सै के कोई करना है? बाहर कोई बोला, जाऊं के एक बार? रुक जा बेटा, लाई चून। ए बुढ़िया, कड़ जा। थारा खुद का खाण नै दाणे कोनी, तू भीख देगी के बिस्ते? न्यू नहीं बोल्या करते, माँ है वा। बताऊं तन्ने माँ। अरे। ओ तेरी की, सारा गाम तो लिकड़ गई, इस तो रकड़ा आ गया मैं। दिन ए खराब हो गया आज का तो। ले बेटा, रोटी तो बना कोन राखी थी, चून घलवा ले। मन्ने ना थारा चून चाहिए, ना थारी रोटी चाहिए मन्ने। अरे भाई, नू क्यां तै बोलण लाग रहा है? पंचायत ने धरती खुद ने गाम लिकाड़ा दे राख्या है, मेरे ती के भीख देगी तू? आज थारी भीख ले लेने, काल ने कोई मेरे ती भीख कोन देगा। मेरे पेट पे क्यों लात मारे तू? बुढ़िया, या ए कसर रह गई थी के? आज यो भिखारी, भिखारी भी मेरी बेइज्जती कर चला गया। ये सारी कमी थारी है, ये सब किमे थारी वजह तै है, और सब तै घणा तेरी वजह तै। दो कौड़ी की लुगाई तू, बेशरम। आवै तन्ने शर्म? क्यों मेरा पल्ला बंद तू? क्यों? के बेटा? ये गंदी जुबान तै बेटा ना कहो मन्ने। अरे, म्हारा के खोट सै इसमें? सारी गलती तेरी, सारा करया धरया तेरा, जो आज हम भुगतण लाग रहे हैं। भुगतण तम नहीं, भुगतण तो मैं लाग रहा हूँ। 5 साल हो गए मेरा हुक्का पाणी बंद कर रखा, सिर्फ किसकी वजह तै? इस निर्भाग की वजह तै। निर्भाग। बदले की वजह तै और उस फैसले की वजह तै। तन्ने गलती करी थी, तू भुगतण लाग रहा है, और तन्ने बेरा है, तेरी वजह तै हम भी भुगतण लाग रहे हाँ। तेरी घणी जुबान चालै बुढ़िया। चल भीतर, चल तन्नै मैं बताऊंगा। चल तू भी। एक बात बता अमित। हाँ भाई। भाई तन्नै चंडीगढ़ भेजण लाग रहा था, तू आड़ै के करै है? अर आड़ै कौन सा तू कृषि ज्ञान दे देगा? आड़ै के किसानां नै भतेरा ज्ञान सै। भाई, मन्नै या फील्ड न्यू चुनी है ताकि मैं गाम में रह के किसानां की मदद कर सकूं। अरे मेरा बावला भाई, लोग तो न्यू सोच्या करैं, बढ़िया पढ़ लिख के बढ़िया शहर में जाके उड़ै सेटल होवां, अर तू बाहर तै पढ़ के आड़ै आ गया। भाई, तन्नै के बेरा पढ़ाई लिखाई का, स्कूल में तो गया नहीं, तीसरा दिन भाज आया करता बैग ठा के नै। अच्छा, तो अक्सर के सीख लिए, तू मन्नै समझाण लग गया, और बड़ा हो गया तू। अच्छा, खाणे के टाइम पे बात, अर बात बात नहीं, झगड़ा भी। ना भाभी माँ, मैं तो बस इन्नै समझाऊं था, यो दो अक्षर पढ़ के मन्नै समझाण लग रहा है। भाभी माँ, मन्नै समझांदा कोनी यो, गलत शिक्षा देवै है, अर आड़ै तै भजाणा चाहवै है। अच्छा, इब न्यू बताओ, खाणा आराम तै खा लोगे कि बुलाऊं तेरे भाई नै? सुणोगे? अरे मन्नै सारी सुणै है, हितेश नै बाहर नै भेज दे, मैं लेट होण लाग रहा हूँ। तमन्ना, यो के करै है? हितेश नै भी पूरी रोटी ना खाई है, आधम उठ के गया है। और जब ती आदमी खाणा नहीं खा लेता ना पूरी तरियां पेट भर के, जब ती औरत का खाणा बणता कोनी, बाद में खा लिए। क्यों, कौन सी किताब में लिख राख्या है? वो तो पेट भरै नहीं, इतने मैं के भूखी मरे जाऊं। तमन्ना, ये इस घर के संस्कार कोनी। अक आदमी तै पहला औरत खाणा खावै। अर दूसरी बात, जब तेरा जेठ घर पे हो ना, अर खासकर जब हितेश भी साथ हो, तो सिर पे पल्लू कर लिया कर, अच्छा लागेगा। के अच्छा लागेगा? आप अच्छे लागण लाग रहे हो ना, बहुत है। मेरे तै ज्यादा ज्ञान देण की जरूरत ना है, मैं अपणे हिसाब तै रहूंगी। एक बात बताओ, इस घर के सारे कायदे कानून मेरे खातर ही हैं के? क्या हो गया? बेरा ना, थारी भाभी तो सारे मेरे पर लगाण नै हो रही है। अर जे इसा ही था तो पढ़ी लिखी ल्याणी जरूरी थी, ले आते कोई अनपढ़ सी। अरे बावली, संजोग तो मेरे तेरे गेल ही मिल रहे, तो और किसे नै कुकर ल्याता? अर सासरे म्ह आया पाछे बहू नै कानून कायदे तो मानने पड़ेंगे। मानने होया करै थोड़े बहुत। अर चलो, मैं तो बहू हूँ, मान भी लूंगी। थम क्यों मानण लाग रहे हो? थम तो बेटे हो इस घर के, फिर क्यों गुलाम बन रहे हो? गुलाम? हमने कौन गुलाम बना देगा? गाम के राजे हम। अच्छा, इसे राजा होया करै के, जिनकी जिंदगी नौकरां तै भी बदतर है? इसा के हो गया? क्यों, होया क्यों कोनी? थारा भाई तो आराम तै जीण लाग रहा है, ठाट बाट की जिंदगी, अर थम नौकरां की ज्यों आगे पाछे डोले जाओ। तो भाई का हम आदर करां, उनकी इज्जत करां, जब उनकी बात मानां, गुलामी कोनी। पर मेरे कालजा में आग लागे है, जब उसके आगे पीछे हांडे जाओ, गुलामी करो। मुंह संभाल के बात कर, तू इस घर की बहू है तो उसे हद में रह, अर तन्ने भी माननी पड़ेगी। हाँ, मैं इस घर की बहू हूँ, लेकिन साथ में आपकी वाइफ भी हूँ। मेरा भी किमे फर्ज बनता होगा। कोन्या अच्छा लागता मन्ने, मेरा आदमी न्यू पलदारी करे तो। किसने कर दी पलदारी? अर तू घणी टेंशन ना लिया कर, वो म्हारे भाइयां के बीच की बात सै। तू खा पी मौज कर, तन्ने किसी चीज की कमी हो तो मन्ने कह सके तू। मन्ने कमी? इतने बड़े बाप की इकलौती औलाद हूँ मैं, मैं क्यां चीज का बिसर कोनी। बस थम मेरी इज्जत कर लिया करो, वो ही बहुत है। हमने जो करणा है वो हम करण लाग रहे हैं, और जो तन्ने करणा है ना वो तू कर। सही है। सुणन की बारी आवे जब मुंह फेर के सो जा है। चुप हो जाएगी? हाँ, तो इब बात करण तै भी गई मैं। नमस्कार एसडीएम साहब। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद जी, आपने पहचान लिया। मन्ने तो इस मारी कॉल करया था आपके धोरे, अक भाई आपने जो पाणी खातर म्हारी इतनी मदद करी है, उस दिल से धन्यवाद है जी उसके लिए आपका। ना ना जी, ये तो आपका बड़प्पन है। हाँ, चलो ठीक है जी, राम राम जी। लो, चा पी लो। किसका फोन था? वो एसडीओ का, उसका धन्यवाद करया है, कही थी पाणी की, तो सारा गाम में बढ़िया सप्लाई हो रही है। ना, सही है। और वो भी न्यू कह रहा, पाणी का तो सबतै बड्डा धर्म हो है। और? हैं, यो काम तो आपने बहुत बढ़िया करया। मैं न्यू कहूं थी, अक किते इसकी बहू नै कई दिन हो गए, बाळक है, एक बार घरां भेज देते। न्यू कह्या करैं, बाळक आंता जांता अच्छा लाग्या करै। अर मैं कई दिन तै सोच रही थी, फेर टाइम ना मिल्या अक आप तै पूछ ल्यूं, क्यों बिजी घणे रहो हो ना। आपने तौर तरीके सिखा दिए हैं। चल, यो तो मन्नै विश्वास था अक शहर के बाळक नै तू अपणा रंग में ढाल देगी। किमे तो सीखगी, किमे और सीख जाएगी। बाळक सै, कोई अपणे घर तै थोड़ी ना सीख के आया करै। अर फेर मेरी जिम्मेवारी बणै है, बड्डी होणे के नाते, अक बाळक नै सही संस्कार द्यूं। या बात तो सही। अर मैं तो अपणा आप नै खुशकिस्मत समझूं हूँ, जो मन्नै तू घरआळी मिली है। ओहो, इतनी भी बड़ाई ना करो, इसा कोई काम ना कर राख्या मन्नै। काम क्यों ना कर राख्या, और बड़ा त्याग कर राख्या, और इसतै बाद कौन करेगा? ना तो आज अपणे देवरां खातर कौन बीरबानी इसी है जो अपणे बाळक पैदा ना करे। तन्नै अपणी सारी इच्छा मार के अर ये बाळक अपणे बाळक समझे, और इसतै बाद मन्नै के चाहिए? तो कोई बड्डा काम ना करया मन्नै, जरूरी थोड़ी हो है बाळक पैदा हों। अरे देवर हैं मेरे, अर जब ये ममता देण लाग रे मन्नै, तो फेर मन्नै माँ बणन की के जरूरत है? इतना प्यार प्रेम तो मिल रहा है, और माँ नै के चाहिए? तो इननै भी तो वोए फर्ज निभा राख्या है। मन्नै बाप मानण लाग रे, तन्नै माँ मानण लाग रे, अर जो चीज कह दें, वो चीज का आगे तै आगे पालन करण लाग रे। मेरे ती माँ माँ नहीं, भाभी माँ, हाँ। दोनों रिश्ते निभा रहे हैं मेरी गेल्यां। अच्छा, इब चा पी ले, बातां में लागे रहोगे। देखो मैडम, उरे तो आपकी ड्यूटी है, ठीक सै, और फेर थमनै बेरा है, पिछड़ा होड़ा एरिया हमारा यो, इसमें इतने मास्टर आवैं ना थे, ये भी कह सुण के थारी बदली करवाई है उरे। वो तो थारी सारी बात ठीक है जी, पर एक बात बताओ, थमने मेरी आड़ै जल्दबाजी में बदली तो करवा दी, बाळकां नै तो दाऊं पढ़ा देंगे, पर मेरी रहण की व्यवस्था कड़ै होगी? न्यू है ना, मैं तो परिवार नै भी ना ल्याण पाई। जी, आप उरे बुलाए हो हमने, हमारी जवाबदारी है जी आपकी देखभाल करना। थारा बंदोबस्त भी करवावांगे उरे रहण का। हाँ भाई। हाँ, न्यू कहूँ था भाई, ये मैडम है अपणा ड्यूटी आई स्कूल में इनकी, ठीक है? ये कौन है जी? यो मेरा भाई है छोटा। राम राम। इनका रहण का सारा बंदोबस्त तेरा जुम्मा है, ठीक? ठीक है भाई। वो रामफल का मकान खाली पड़ा है, उसमें सारी चीज है, किसी चीज की उसमें कमी हो, उसमें सारी चीज तैयार करवा के और उठै रहण का बंदोबस्त कर दे इनका। मैं न्यू कहूँ थी, एरिया तो ठीक है ना? एरिया आप बेफिक्र रहो जी, हम सां उरे, आपने टेंशन लेण की कोई जरूरत कोनी। कोई दिक्कत कोनी जी, बढ़िया घर है। ठीक। और कोई भी, सारां तै हिदायत दे दी स्पेशलिया, कोई भी मैडम नै तंग नहीं करेगा, तंग करेगा तो मन्नै जाणै है मैं कौन सूं फेर। ठीक है? ठीक है भाई। सारे हाथ समझा दिए। ठीक है। आ जाओ जी। चलो। करवा दे बंदोबस्त इनका। ठीक। बेबे, एक बार उठै ना धागा और बांधणा है। न्यू कहैं, धागा बांधण तै मन की मुराद पूरी हो जाए। हाँ तो ठीक सै, थम धागा बांध जाओ, हम बाहर नै मिलांगे थारे तै। ठीक है। आ जाओ। चल बेबे, इसका बांधणा है। बेबे, धागा क्यों बांधा करै? ए बावली, तू जाणती कोन्या, आड़ै धागा बांधण तै कंवारी छोरी तै न्यू बांधै अक उन्नै अच्छा सा लाग्या लुग्या घरबारी मिलै। अर फेर जिसका ब्याह हो ज्या, वह न्यू बांधै अक भगवान साल भर भीतर उनकी गोद हरी कर दे, ज्यां तै बांधै आड़ै धागा। रहण दे, इसका धागा बांधण तै किम्मे कोनी होंदा। अर जै इसी बात सै, तो आज तक तेरे क्यों औलाद कोनी हुई? तू तो शुरू दिन तै बांधण लाग रही है। मैं ना मानती इन ढकोसल्यां नै। बेबे, इस धरती पर सारी चीज हो है, किसे नै आगे, किसे नै पाछे, मिलै सब नै है। वो परमात्मा है ना, सबकी सुणै है, किसे न किसे बहाने तै सब नै सब के मिलै है। अच्छा, तू बात सुण, तू धागा नहीं बांधना चाहती ना, मत ना बांध, पर फेरी तो लगा सके है ना। अर फिर तू चमत्कार देख लिए। चमत्कार घर में देखण लाग रही हूँ, वो ही बहुत सै। बस? एक और लगा ले। बेटा तमन्ना, पाणी लेइए एक गिलास। थारी नौकर कोन्या मैं, अर ना थारे भाइयां की ढाळ गुलामी करण का शौक मन्नै। के बात होगी बेटा इसी? इसा मन्नै के कह दिया? घणा ही बैठा बैठा नियम बणावै है। यो नियम बणाणा भूल गया के, अक आदमी की सेवा एक लुगाई करया करै। अपणी लुगाई पै मंगवा पाणी, मेरे तै कहण की जरूरत ना है। के बात बेटा, बड़्यां की ढाळ बात करया करै, सारी तमीज भूल गए के? कायदे कानून जमा ए भूल गए सारे। क्यां के कायदे कानून, जिसमें इंसानियत नाम की चीज ए ना हो। अर इसा आदमी नै तो जीण का हक ना होणा चाहिए। लगा के चार ईंट अपणा आप नै बणावै गांव का राजा। तू एक लुगाई तै पाणी पियाण जोगा कोनी होया। अरे वा तड़फै थी बिचारी, थारी इंसानियत कित मरगी? निन्नै नुन्नै के देखै है, बोलण जोगा कोन्या तू। अर क्या चीज का घमंड करै है? पैसा का? तेरे तै फालतू है मेरे बाप कनै। कहंदी कुहांदी फैक्ट्री लगा राखी है शहर में, पर हम घमंड इतना सा भी कोनी दिखांदे। रहण दे बेटा पाणी नै, जा भीतर चली जा। भाभी, के बात है? शर्म तो कोनी आई होगी आज? किस तरीका तै बात करी है अपणे भाई तै? म्हारी छोड़ो, आज तै गाम में किसे की हिम्मत कोनी भाई तै इस तरीका तै बात करण की। जब तुमने काम ना करना था तो टाल कर देते, उल्टा बोलने की जरूरत थी? छोटा है, छोटा बन के रह। तेरी लुगाई ना हूँ जो तेरी इतनी सुणूंगी। तमन्ना, जो यो थप्पड़ तेरै उल्टा मार देगा, फिर कित मुंह दिखाओगी? रह जाएगी कोई इज्जत? औरत है, औरत के दायरे में रह। जब औरत मर्द पै हाथ ठा दे है, तो इस तै आगे के बच जा है? बताइए एक बार। अर रही बात संस्कारां की, आज तू इस तै बोली ना, मन्नै कोई दिक्कत कोनी थी, पर जो थप्पड़ तन्नै मेरे देवर कै मारया है ना, यो अच्छा ना करया। जिन दायरां की तू बात करै है ना, वे तेरे बरगी गवार लुगाइयां खातर बणे हैं, मेरे जिसी पढ़ी लिखियां खातर ना। Excuse me, I am well educated than you. I am graduated from Chandigarh University. पर मेरी पढ़ाई ना मेरे संस्कारां के बीच में ना आती। ये संस्कार जो हो ना, ये विरासत में मिले हैं, माँ बाप तै मिले हैं। अगर हम कोई भी गलत काम करां हां ना, तो तमन्ना, सब तै पहला गाली म्हारे घरक्यां तै ही दी जा है। तो इसलिए दायरे में रह के जितना भी हो सके ना, इंसान नै सभ्यता अपनाणी चाहिए। के कहवै है, फैशन, सिर पर चुन्नी रखणा भी एक फैशन हो है और दायरे में हो है, सब नै बहुत अच्छा लागै है। ना तो चुन्नी बगा के जो फैशन करै है ना लाडो, उन तै सिर्फ आंख सेकी जा सकै है, इज्जत ना करी जाती। अमित, आ जा बेटे। आज तो कुछ खाण नै भी ना मिल्या, खड़ी होकर पाणी ही पी ल्यूँ हूँ। पाणी, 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 पाणी। हम इन्हें पाणी ना पिला सकते। तावले आ जाओ। क्यों ना पिला सकते पाणी? पंचायत नै फैसला सुणा राख्या है, इन ताईं गाम लिकाड़ा दे राख्या है। आपां इन गेली कोई व्यवहार ना रख सकते। पागल हो गए के? किसी की जान तै बढ़ के हो गया के पंचायत का फैसला? पाणी, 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 पाणी। अब तो रोटियां नै भी वार होगी। भाभी माँ। हाँ। रोटी घाल दो, भूख लग। खाणा तो तैयार है हितेश, ईब लगा दे। भाभी माँ। हाँ। इसका क्या हो गया? इसा मुंह क्यां तै बणा गई? अच्छा, तमन्ना, कुछ ना, सुबेरे खाणा बणाण की कही थी, खाणा बणाण लागी, दाल बणाई, दाल जळ गी, मन्नै धमका दी। के बात देवर, तेरी बहू नै धमका ना सकती के मैं? इतना हक भी कोन्या के मेरा? ना ना भाभी माँ, आपनै पूरा हक है, धमकाओगे जब तो काम सीखेगी। लो, रोटी घाल दो। आ गया, मिल गया टाइम, भरया है पेट। मैं बोलण लाग रही, सुणती कोनी तन्नै? चिल्लाण लाग रही हूँ मैं। जब आदमी चिल्लावै ना, जब सोची जाया करै शुभ अशुभ, लेकिन मींडकी चिल्लावै ना, उस पर कोई गौर ना करया करै। मैं मींडकी, एक बात सुण ले, जब मींडकी चिल्लाया करै ना, तो आंधी तूफान आया करै। अगर आंधी तूफान आवैंगे ना, वो भुगतणे भी तन्नै पड़ेंगे, मेरी सेहत पर कोई असर ना पड़े। मन्नै इस घर में जितना भुगतणा था, वो भुगत लिया। ईब होणा है मन्नै न्यारा। तेरा दिमाग ठीक सै? क्यां तै होणा है न्यारा? क्यों? क्यों बर्दाश्त करूं मैं सब कुछ? इतना टॉर्चर? के टॉर्चर कर दिया तेरे पे? तू घर में रहवै जब तन्नै बेरा लागै ना, या गुलामी छोड़ के घर में रहणा सीख। जब बेरा लागेगा तन्नै, तेरी बहू नै के के दुख है। कुछ दुख कोनी मेरी बहू नै, इन छोटी छोटी बातां का पहाड़ ना बणाया करै। अर एक बात और सुण ले, आज ती म्हारा कुणबा साथ रहता आया है, इब रहण लाग रहा है अर आगे भी रहवेगा। मैं मेरे घरक्यां तै न्यारा ना पाटूं। ठीक सै, इब तू अपणे घरक्यां गैल ही रहिए, मन्नै म्हारे घरां छोड़ आ हमेशा खातर। तमन्ना, मान जा, बाळकां आळी हरकत ना करै। के कर दिया? तू सुणै है मेरी बात, मानै है? तू मेरी मानै के? मैं तेरा पति हूँ। तो मैं तेरी पत्नी हूँ अर तू सारी मानै तेरी भाभी की। भाभी माँ है वा मेरी, अर उनकी बात मानना मेरा धर्म है। तू निभा धर्म, पर मन्नै घरां छोड़ आ। मतलब तू मानै कोनी? ठीक सै तो, इब होगी है रात, अपणी पैकिंग कर ले, सवेरे नै छोड़ आऊंगा। बस। सालू, के कर रहा है? अमित। क्यों आंखें फोड़न ला रही है? स्कूल में बाळकां ने पढ़ाया जा अड़ै, ऊं फोड़े जाती ध्यान ने। अरे तो पागल, पहले खुद पढ़ूं हूँ चैप्टर, रीड पहले खुद करूँ हूँ, जब तो अच्छी ढाळ बाळकां ने पढ़ा पाऊंगी। अर तन्नै बेरा है, इनमें भी 100 ट्रिक लगाणी पड़ै हमें। अक सब तै आसान कौन सी है, जो बाळकां ती बताऊं अर उनकै समझ में आवै। चल ठीक सै, तो बात सुणी, इसते बढ़िया घर ढूंढ दिया एक सुथरा, एक नंबर का बढ़िया मोहल्ला है। अच्छा? हाँ। फिर किस साइड है गाम का? अपणा इस साइड है, इस परली गाळ में बस। देख, स्कूल के पास में होणा चाहिए। स्कूल के पास में पड़ै, इसते नजदीक पड़ै और भी। अच्छा, फिर तो ठीक है। हाँ। एक बात तो है अमित। के? देख, अड़ै आए बाद में जब तू ना मिलदा ना, तो मैं न्यू कहूँ, कड़ै तो मैं एकली धक्के खाती। इब तो छोटा सा सामान ल्याणा हो, अदरवाइज कोई भी काम हो, तू सबसे पहले हाजिर हो। फिर ऐसे क्यों हाजिर नहीं होऊंगा? तेरा दोस्त नहीं हूँ? इसे नै दोस्ती कहा करै, टाइम पर काम आओ जो। या बात तो जमा साची कहवै है। असल मायना में ना सच्ची दोस्ती निभाणा कोई तेरे तै सीखै। तन्नै कोई स्वार्थ कोन्या मेरे तै, फिर भी जब भी कहूँ, जो भी काम कहूँ, सब तै पहले न्यू कहेगा, हाँ, मैं हूँ, तन्नै के टेंशन। पर मैं न्यू कहूँ थी, देख, गाम का माहौल है अर कानाफूसी चाल रही है, मन्नै इसा लागै है गाम में, क्योंकि बच्चा की जो माँ आवै, लेडीज आवै, लेडीज की तो आदत हो, तन्नै बेरा है, सारी बात कानां में के घाल देवै हमें। तो आपां दोनों नै लेके ना लोग अफवाह उड़ाण लाग रहे। फिर तू क्यों टेंशन लेण लाग रही, न्यू बता दे। जब अभी अपणा आपां में ठीक सां, तो दुनिया ने भोंक लेण दे। अर फिर भी किमे बात होगी, तो मेरे बड़े भाई बैठे हैं, वो आप देख लेंगे। या तो साची कह है, गांव में चाले बहुत है उनकी, छोटे बालक तै लेके बूढ़ा आदमी तक इज्जत करे है उनकी तो। काम ए इसे करे मेरा भाई। हाँ। गलत काम कोनी करे कदे भी। सुनी थी मन्ने भी, अर लोग तो नू भी कहें, तम दोनों भाई भी अक उन्हें के पद चिन्हां पे हो। अच्छा चल ठीक है, मैं चाय बना दूं? ना, चाय पियोगा? ना, चाय कोनी पीऊँ। तो या ठंडा पानी की बोतल धरी है, यो पी ले। हाँ, पानी पी लूँगा। हाँ। मैं न्यू कहूँ थी। हाँ। उस राकेश की छोरी का ब्याह है आज। अच्छा। और अमित ने कह के भिजवाओ ना सामान। तो अमित तै कह दिया, वो दिया होगा जो देना है, पहुंचा दो। ले। और थोड़ा कन्यादान कित जाओ भाई? भाई, इसने घरां छोड़ के आऊं। चलो, यो तो अच्छा सोचा भाई तन्ने। इसने 5-6 महीने हो गए थे, मिला लिया घर ने। अर हाँ, तेरे सुसरे के भी फोन आवें थे, वो भी मिलण की कह था, तो 2-4 दिन तू रुक भी आइए, या मिले जी गेल ले लिए। भाई, अगर या उल्टी आण खातर जांदी होंदी ना, तो मैं रुक जाता, लेकिन या हमेशा खातर जा है। हितेश, अगर थारे आचार विचार आपस में नहीं मिलते हों, तो ये झगड़े बाहर सुलझाण के कोन्या, इस घर की चार दीवारी के भीतर सुलझाओ ये। अरे कल लोग के कहेंगे, जो हर एक गाम में फैसले नरसिंह करे सै, आज उसके घर ने या दिक्कत, अक भाई अर बहू घर छोड़ के जाण लाग रहे। अगर या सुलझाणा चाहती ना भाई, तो 1 मिनट में सुलझा देती, लेकिन या समझण ने तैयार कोनी, अर मन्ने फैसला ले लिया है, मैं इसने छोड़ के आऊँ। अच्छा, तू और बड़ा हो गया आज, अक अपने जीवन के फैसले खुद करेगा। अरे पागल भाई, घर की लक्ष्मी हो है बहू, और वो कह्या करे, परिवार चलाण खातर बहुत कुछ सोच समझना पड़े है। पति पत्नी एक साइकिल के दो पहियां की तरियां हो, अगर एक पहिये में भी थोड़ी दिक्कत आ जाए ना, उठे परिवार बिखर जाए। अर या तो बावला शहर की रही होड़ी बालक सै, गाम के तौर तरीक्यां का इसने के बेरा। उरे तेरा फर्ज बने है अक तू इसते तौर तरीके सिखावे, इसते उरे के कायदे कानून सिखावे। अर तू के करण लाग रहा, इसने घर ने छोड़ के आवे? इतना कमजोर तो कोन था मेरा भाई, अक अपनी जवाबदारियां तै उल्टा हटे। भाई, मेरे पे भूल होगी, मन्ने माफ कर दियो। क्यां की भूल होगी? क्या चीज की माफी मांगे है? इस तै नू कह दे, जै इस घर में मन्ने राखणा चाहवे है, तो बंटवारा कर देगा, बंटवारा। अमित, वो जमीन जायदाद के कागज लिया सारे। ले, चाबी दे घर की। ले, ये बहू तै दे दे। बहू, ये जितनी म्हारी जमीन जायदाद सै, जो म्हारी जमा पूंजी है, वा सारी आज तेरे हाथ में है। इसका हिसाब किताब का ना तो आज तक म्हारे माँ बाप ने बेरा था, ना म्हारे पुरखां ने बेरा था, अर ना ही हम तीनों भाइयां ने बेरा। हाँ, तू पढ़ी लिखी है, आज तै या सारी जवाबदारी तेरी। तू अच्छी दाव चलाओगी इस घर ने, अर जिस भी कागज पे कहेगी, हम उठे तीनों भाई हंसते हंसते साइन कर देंगे उन पे। जिस ढाल भी तू कहेगी, आज तै इस घर की मालकिन तू है, सारे तेरे ऑर्डर मानेंगे। जिस ढाल चलाना चाहे, उस ढाल चला ले। पर हाँ बहू, बड़े बूढ़े सुनते आए, घर की बहू एक लक्ष्मी हो, वा चाहवे ना, तो एक झुपड़ी नै महल बना दे। अर वाए बहू उस महल नै 2 मिनट में झुपड़ी बना दे। इंसान चाहवै ना, कस्सी लेके लाग तो भी बने बनाए घर नै नहीं गिरा सकता। अर बीरबानी एक सुई तै उस घर नै गिरा दे। बस बेटा, मैं तो हाथ जोड़ के तेरे तै या ही विनती करूं, इस घर नै पाड़न की कदे मत सोचिए। म्हारे तीनों भाइयां का जो प्यार सै, जो म्हारा एक्का, हमनै कदे अलग मत करिए। मैं तेरे तै बस या ही विनती करूं बेटा, मेरी इस विनती का लिहाज राख लिए थोड़ी। बस, होगी खुश? जो चाहिए था वो मिल गया ना तन्नै? आराम तै रहिए। अर पागल, सब किमे तेरा ही तो था, हमनै तो कुछ चाहिए ही ना था। बस एक गलती कर दी तन्नै। जो आदमी है ना, नाड़ ठा के चाल्या करता ना, आज मन्नै जिंदगी में पहली बार उसकी आंख्यां में पाणी देख्या है। बस या गलती कर दी तन्नै। तमन्ना! तमन्ना! अमित! हितेश! देखिए, के हो गया? तमन्ना, खड़ी हो। तमन्ना, तमन्ना। चिंता ना करे, इसी कोई खास बात कोन्या। हाँ, थोड़ी सी कमजोरी है, अर वा बेरा क्यों है? खाण पीण का तो अपणा ध्यान नी राखती, कमजोर हो रही है। अर इब है ना, लागते महीने हैं, खाण पीण का ध्यान दिया कर। अर हितेश, तू भी बढ़िया बढ़िया सामान ल्या के दिया कर खाण का। सारा ना तेरे बाळक के लागेगा। न्यू कह्या करै, जब बाळक पेट में हो ना, तो माँ नै अच्छा अच्छा सोचणा चाहिए, अच्छा अच्छा खाणा चाहिए, ताकि उसकी बुद्धि और उसकी देही एक नंबर की होवै। बेबे, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे। हो सके तो मन्नै माफ कर दियो, मन्नै ना चाहिए कुछ भी। मेरे तो ये भी समझ में आया है कि आप बाळक क्यों कोनी करा। इन खातर, इनकी परवरिश खातर, भाभी तै माँ बणन खातर गलती होगी। बावली बात नहीं करया कर, अर इसे उसमें तो सोचणा भी गलत सै। तू इसा क्यों सोचै है? हम तेरी गेल रवांगे, चाहे किम्मे हो जाओ। अपणे बाळकां तै कोई माँ बाप दूर भी होया करै के? बेरा है मन्नै, गलती तो मेरे पे हुई है, जिंदगी भर मलाल रहेगा इस बात का कि देवी जिसी बीरबानी अर देवता जिसे आदमी का अपमान करे है, मान मारे है। पर मैं कोशिश करूंगी कि सब कुछ सही कर पाऊं। बस बस, रहण दे, मन्नै बेरा तू नौटंकी करै है, थोड़ी देर पाछे उसी ए पाओगी। हितेश, देख ले तो। के हो गया न्यू? आते ही न्यू नीचे क्यां तै बैठ गए? ऊपर बैठ जाओ ना, उठ लो। नीचे तो मेरा नाम मिल गया। दिन भर दिन, दिन भर दिन कुछ यो ही देखूं मैं। कुछ होया भी होगा। मेरी इज्जत, मेरा नाम, सब किमे डूबता जावै है। और उसके वाह वाही के पुल बंधण लाग रहे हैं। बस, ये और बर्दाश्त ना करूं। ताकत है ना उसकी, वो दो भाई, उसकी वो दो बाजू, वह काटणी पड़ेंगी। बता कुकर काटणी पड़ेंगी, बता। मन्नै के बेरा? मन्नै बेरा है, तन्नै कोनी बेरा, मन्नै बेरा है। मैं कहूँ, मरण मारण के बारे में नहीं सोचा करते, गलत सोचण लग रहे हो आप। घणी नहीं बोल। यो ही डर देखणा चाहूँ मैं उसकी आंखों में। मास्टरनी ले आया ना, है ना? मैं बताऊंगा उसतै। मास्टरनी जो बालकां नै शिक्षा दिया करे। तो के करण आले हो आप? तेरे तै बताऊंगा के करण आला, तेरे तै बताऊंगा। तेरी औकात है के? तेरी औकात है या बूझण की? कोनी ना? चुप। मेरे काम में दखलअंदाजी देण की कोई जरूरत कोनी। आई बात समझ में? कोनी बोलूं, कुछ कोनी बोलूं। म्हारा छोरा, माँ, के करण की सोच रहा है तू? अरे कम से कम उसने तो छोड़ दे। अरे नू कह्या करे, जो बालकां ने पढ़ावे ने, वो गुरु होया करे। अरे उस छोरी ने तेरा के बिगाड़े से? बियाबान था वो स्कूल, उसने खोल्या अर वा चलावे। इस चीज में कोई साथ कोनी देवे तेरा। अर मैं मेरे जेठ ने बताऊंगी। गुल्लू ने किसे का साथ की जरूरत कोनी, समझ गई बुढ़िया? तू मेरी माँ ना होंदी ना, जान तै मार देंदा तन्ने, जान तै। जब भी तू उसकी माँ तै बरै ना, खून खौलै मेरा, खून। कितना ही खून खोल ल्यो, पर आज मैं तन्ने इस घर तै जाण कोनी देऊं। अच्छा? हाँ। तू ना जाण दे। तेरी हिम्मत, तू मन्ने रोकेगी? चल। छोड़ दे गुल्लू। तू इस घर तै बाहर पां धर के दिखा दे। छोड़ दे, मारो। देख के। चल ना। गुल्लू, छोड़ दे। गुल्लू। खबरदार! बाहर आई तो। गुल्लू! बेटा, ऐसा कोई कदम ना रखिए। गुल्लू! समझा ले इसने। समझा ले। माँ। तेरा भरोसा छोड़ के जाऊं। माँ। बैठ क्यां तै गए, चलो ने, चलो। तू जा घर ने, मेरा शिकारी भी भीतर है। आपका दिमाग खराब हो रहा है के? मन्ने बेरा है आपका शिकार भीतर है, पर जे किसे ने देख लिया ना आपां लाश के गेल्या, तो लेणे के देणे पड़ जांगे। आप चालो ही बढ़ता है। लेणे के देणे तो ये भी इसने पड़ेंगे, जब तड़के का सूरज लिकड़ेगा। आई बात समझ में? अच्छे खातर कहूँ, चल ले। समझाऊं इतना सबर। ठीक है, तो मैं जाऊँ। इब देखूं नरसिंह तन्ने कौन बचावे। सुना है के? कोई देख लेगा, मैं नू कहूँ। मान जा ना। चल, चलो तुम। मैं नू कहूँ छोड़ दे, कोई देख लेगा। मैं जान तै मार दूं। जुबान बंद। बहुत छटपटाओ, बहुत छटपटाओ, बहुत छटपटाओ। मर जाएगी आप। मर गया। इबर। के इब? एक तो खुद डर, ऊपर तै मन्ने डरावे। खून कर दिया हमने। खून? कोई देख लेगा तो। इबे तो इन हाथां तै और भी खून होणे बाकी हैं, क्योंकि इन सब की वजह तू है। घटिया नीच औरत, के औकात है तेरी? हाँ? तेरे के लिए जबरदस्ती करण का जो दंड मन्ने मिला है, उतना ही दर्द तन्ने देऊंगा। आई बात समझ में? और वो हर खून तू तेरी इन आँखां देखेगी, और आखिरी मारूंगा तन्ने। कलमुही। दो टके की औरत है तू, दो टके की। मेरी क्या गलती है इसमें? तन्ने जिंदगी बर्बाद कर दी मेरी। है? ओ न्याय का देवता नरसिंह, बाहर लिकड़। यो देख, तेरे भाई ने के कांड कर रख्या है। भाई, या तो सालू है, इस हालत में क्यूकर? हाँ, बहुत भोला बना है, पर इतना सै कोनी। कांड करके नै मासूम बना है। के बात नरसिंह, इब बोल, मेरे तै तो गाम लिकाड़ा दे दिया था, बिरादरी तै बाहर कर दिया था, अपने भाई ने के सजा देगा भाई? ना भाई, मन्ने ऐसा कुछ कोनी करया। हाँ, पूरा गाम रुक्के मारे है अक तेरा मास्टराणी गेल्या के चक्कर था। अरे, मास्टर तो भगवान बराबर होया करे, कम तै कम इसने तो बकस देंदा। अर तू नरसिंह, न्याय का देवता बना है ना, बड़े बड़े फैसले सुनावे है। ईब देखूंगा तू के फैसला सुनावेगा, जब तड़के पंचायत कट्ठी करूंगा। या मेरी दोस्त थी बस। भाभी, मन्ने कुछ कोनी करया। दोस्त थी और किमे थी? ये तो तड़के बेरा पाट जाएगा पंचायत में, जब लोग गवाही देंगे अर थूकेंगे थारे मुंह पे। भगवान, राजे, गाम के राजे महाराजे हो ना तम तो, भिखारी, भिखारी बन के रह जाओगे कल पंचायत में। भाभी, सही में कुछ कोनी करया मन्ने, कुछ गलत कोनी करया। अमित, मन्ने बेरा है, तू गलत करे नहीं सकता, पर उसके घर में है ना, देर है, अंधेर कोन्या। चिंता ना करे, सब भगवान के भरोसे छोड़ दे। मन्ने बेरा है, अक आप कोई भी फैसला करोगे, गलत ना करो, पर मन्ने अपने बेटे पे भी बहुत भरोसा है। मानूं हूँ, मन्ने पैदा ना कर राख्या, पर एक माँ बन के परवरिश कर राखी है। और मेरा बेटा कदे भी ऐसा काम ना करे जिस तै उसकी माँ की परवरिश शर्मसार हो जाए। मत लिए ऐसा कोई फैसला जिस तै एक माँ टूट जा। मत लिए ऐसा कोई फैसला जिस तै आण आली पीढ़ियां में भाभियां पर तै विश्वास उठ जा। मत लिए ऐसा फैसला। भाई साहब, अमित गलत कोन्या हो सकता। आप उसके खिलाफ फैसला ना लियो। भाई, तमने सजा देणी है ना, तो मेरे तै दे दो। तमने तो बेरा है, वो बाहर रहना चाहवै था, लेकिन इस गांव की भलाई खातर वो आड़ै रुक्या था। हाथ जोड़ूं भाई। सेठ जी। तू रे, अर तेरे तै गाम लिकाड़ा दे रख्या था, फेर मेरे घर नै की ढाल? जेठ जी, पहले मेरी बात सुन लो। मैं मानू हूँ, मन्ने गाम में आके गुनाह करया है, लेकिन जो मैं आज आड़े नहीं आती ने, तो आप एक निर्दोष ने सजा दे देते, और यो मैं नहीं चाहती। कोमल, साफ साफ बता, के कहना चाहवै है? म्हारै कुछ समझ में ना आता, कौन है निर्दोष? अमित, अमित है जीजी निर्दोष। अमित? और वा छोरी ने, अमित ने नहीं, मेरे छोरे ने मारी सै। वो गंदा खून मेरी कोख ते पैदा हो रहा है। मन्ने कही थी ना, मेरी परवरिश इसी हो ही नहीं सकती। इतना गलत काम वा कदे भी ना कर सकती। फैसला लेने तै पहले दूध का दूध और पानी का पानी हो गया। पर कोमल, यो उसने करया क्यों? थारे ते बदला लेण खातर। क्योंकि बुढ़िया, के करण आई है? जब तन्नै बेरा इन तै अपना कोई वास्ता कोनी। अरे, मेरे घर ना आके और उरे एक लुगाई की गुद्दी पकड़े। अरे, मन्ने तो उस्से दिन जिंदा इस मारी छोड़्या था अक तन्ने इस छोरी के साथ गलत करया था, उसकी सजा मिले, ना तो तन्ने मैं उस्से दिन मार दूंगा। और आज जो तन्ने पंचायत कट्ठी करी है, उस्से में तन्ने सजा दूंगा। उस दिन बेरा मन्ने क्यों छोड़्या था? अक इस छोरी की इज्जत बेइज्जती का सवाल था, लेकिन आज मन्ने क्याहें का भी भय कोन्या। आज उससे बड़ी पंचायत में वो फैसला सुनाऊंगा, जो इसी दरिंदगी करेगा, 100 बार सोचेगा। और आज तन्ने वा सजा दूंगा, जिस तन्ने वा छोरी मारी थी ना, सजाए मौत। थू है नरसिंह तेरे फैसले पे, के सबूत है तेरे मेरे खिलाफ? गवाही मैं दूंगी। भरी पंचायत में अपने खुद के बेटे ते सजा दुआऊंगी, वा भी मौत की।